सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बसवराज बोम्मई के भेटायल कर्नाटक के कमान। पहले उ सरकार में गृह मंत्री हलका, अब बनतन कर्नाटक के मुख्यमंत्री। कर्नाटक में 3 गो उप मुख्यमंत्री भी बनावल जा सकत हन। बोम्मई आज लेतन शपथ ग्रहण। बालू के खेला में बिहार में 2 गो एसपी और 4 गो डीएसपी के निलंबित कर देवल गए। तैयो बालू के खेला रुके तब तो। बिहार विधानसभा के मौजूदा मानसून सत्र के अंतिम 3 दिन विपक्षी भाग न ले सका था। संसद में ट्रैक्टर मार्च के खिलाफ कांग्रेसी नेता पर एफआईआर दर्ज कर लेवल गए। देश में कोरोना संक्रमित के संख्या पिछलका 24 घंटा में 30,000 से नीचे पहुंच गए, जे वो नीमन बात है। 1 करोड़ के पूर्ण टीका लगावे वाला पहला राज्य देश में बनल महाराष्ट्र। असम और मिजोरम सीमा विवाद पर असम सरकार जा सका है सुप्रीम कोर्ट। रामप्पा मंदिर के बाद गुजरात के धोलावीरा के भेटायल वर्ल्ड हेरिटेज साइट के दर्जा। पिछलका 2 बच्छर में 43.34 करोड़ के जाली नोट अपन देश में बरामद कैल गेल। उत्तर प्रदेश एटीएस म्यांमार और बांग्लादेश से मानव तस्करी करे वालन के पकड़ल। बाराबंकी में एगो खाड़ बस में पीछे से आके ट्रक धक्का मार देलक, जेकरा में 18 मजदूर के मौत हो गए, तब 2 दर्जन मजदूर घायल हो गए। सभे मजदूर हरियाणा से बिहार आ रहलन है। सारण के सदवारा में मछली खाए से बाप बेटा समेत एक घर के 3 आदमी के मौत हो गया। 37,400 जैव प्रजाति और वनस्पति पर विलुप्त होवे के खतरा मडरा रहा है। बृहस्पति ग्रह पर भेटायल है जलवाष्प के संकेत। हिंद महासागर में भेटायल पुरान ज्वालामुखी के अवशेष, जकरा काल्डेरा कहल जाए। भारत सरकार मानलक कि फ्रांस में फ्रीज हो गलक है ढेरे भारतीय संपत्ति। कैलिफोर्निया के जंगल में लगल आग से 10,000 से बेसी घर पर खतरा मडरा रहा है। जल जीवन हरियाली योजना में गया जी सूबा में पहला स्थान पौलक है। गया टीसन पर जल्दिए भेटायत एयरपोर्ट नियन सुविधा। सगाही हाई स्कूल में 9वां के लइकन रजिस्ट्रेशन के लेके कैलन हंगामा। प्रभावती अस्पताल में एएनएम के छात्रा छात्रावास में व्याप्त कुव्यवस्था के खिलाफ कैलन हंगामा। चोरी के बालू लदल ट्रैक्टर गया गुरारू सड़क पर बगाही मोड़ भीर एगो 50 वर्षीय जमादार जयराम सिंह के रौन देलक, जकरा से उनका मौत हो गया। गया रेलवे स्टेशन पर बाइक स्टैंड वाला वसूल रहा है मनमाना भाड़ा। और अब कुछ खेल के समाचार। टोक्यो ओलंपिक में 9 स्वर्ण, 5 रजत, 8 कांस्य के साथ अमेरिका नंबर 1 पर पहुंच गया। टोक्यो ओलंपिक में भारत के प्रदर्शन एकदम से फीका रहा है। मुक्केबाज लवलीना से उम्मीद जगल है। महिला हॉकी में इंग्लैंड भारत के 4-1 से हरौलक। कुणाल पांड्या के कोरोना पॉजिटिव होवे से कल खेले जाए वाला T20 match cancel हो गया। खल भारत और श्रीलंका के बीच ये मैच आज करावल जा सका है। हिडलिन 97 बच्छर बाद भारोत्तोलन में अपन देश फिलीपींस लेल जीतलन स्वर्ण पदक। टोक्यो ओलंपिक पर तूफान के खतरा मडरा रहा है। उन्हें ऑस्ट्रेलिया वेस्ट इंडीज से वनडे सीरीज 2-1 से जीत लेलक। जहां तक मौसम के सवाल है, देश के कैखन राज्य में भारी बारिश होवे से बाढ़ से जनजीवन अस्त व्यस्त है। कई जगह पहाड़ टूट रहा है, कई जगह स्खलन हो रहा है, जकरा से आदमी के मौत हो रहा है। कल और परसों बिहार में भी पानी हो सके है। अपने सब से निहोरा, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में कैकन बार नीमन से साबुन से हाथ धोथिन। जो उम्र 18 बच्छर से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लगाथिन। चली चले अपने सब से एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।